ॐ नारसिंहाय नमः ॐ महासिंहाय नमः ॐ दिव्यसिंहाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ उग्रसिंहाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ स्तम्भजाय नमः ॐ उग्रलोचनाय नमः ॐ रौद्राय नमः ॐ सर्वाल्भुदाय नमः ॐ श्रीमदे नमः ॐ योगानन्दाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ हरये नमः ॐ कोलाहलाय नमः ॐ चक्रिणे नमः ॐ विजयाय नमः ॐ जयवर्धनाय नमः ॐ पञ्चाननाय नमः ॐ परं ब्रह्मणे नमः ॐघोराय नमः ॐघोरविक्रमाय नमः ॐ ज्वलन्मुघाय नमः ॐ महाज्वालाय नमः ॐ ज्वालामालिने नमः ॐ महाप्रभवे नमः ॐ निडिलाक्षाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ दुर्निरीक्षाय नमः ॐ प्रधापनाय नमः ॐ महादंष्ट्रायुधाय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ चण्डकोपिने नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ हिरण्यकशिबुध्वंसिने नमः ॐ दैत्यदानवभञ्जनाय नमः ॐ गुणभद्राय नमः ॐ महाभद्राय नमः ॐ बलभद्राय नमः ॐ सुभद्रगाय नमः ॐ कराणाय नमः ॐ विकराणाय नमः ॐ विकर्ताय नमः ॐ सर्वकर्त्रे नमः ॐ शिशुमाराय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ ईशाय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ विभवे नमः ॐ भैरवाडम्बराय नमः ॐ दिव्याय नमः ॐ अच्युताय नमः ॐ कविमाधवाय नमः ॐ अधोक्षजाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ सर्वाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ विश्वम्भराय नमः ॐ अल्बुदाय नमः ॐ भव्याय नमः ॐ श्रीविष्णवे नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ अनघास्त्राय नमः ॐ नगास्त्राय नमः ॐ सूर्यज्योतिषे नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ सहस्रभागवे नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सर्वसििप्रदायगाय नमः ॐ वज्रदंष्टिने नमः ॐ वज्रनगाय नमः ॐ महानन्दाय नमः ॐ य नमः ॐ सर्वणे नमः ॐ सर्वन्द्रविणाय नमः ॐ सर्वतन्त्रात्मगाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सुव्यक्ताय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ वैशाख नमः ॐ शरणागतवत्सलाय नमः ॐ उदारकीर्तये नमः ॐ पुण्यात्मने नमः ॐ महात्मने नमः ॐ चण्डविक्रमाय नमः ॐ वेदत्रयप्रभूज्याय नमः ॐ भगवते नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ श्रीवल्साङ्गाय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ महाकायाय नमः ॐ विरूपभृदे नमः ॐ परमात्मने नमः ॐ परं ज्योतिषे नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ ॐसरिणे नमः ॐ परदत्त्वाय नमः ॐ परं धाम्ने नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ सर्वात्मने नमः ॐ धीराय नमः ॐ प्रह्लादपालकाय नमः ॐ नमो नारायणाय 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 ॐ नमो नारायणाय